चल तनी आज अपना गांव में कुछ मांगे तबे सीध साधु बन। ते बाबू ई कौन गांव है? जगराहा टोला। साला 2 साल में कितना गौवा बदल गईल बा। लागता बखोरन काका के बेटवा हो 2 साल पहले भाग रहल। जा तनी बखोरन काका से कहे। बखोरन काका तार बेटवा आ गइल बा। का ते पागल हो गइल बारी? उ तो 2 साल पहिले लड़की लेके भागल रहलक ह आ उ कहां से आ गइल ह? नानू हो उ साधु बन के आइल बा। नइखे भरोसा होत नु तो चलो देखा दी। होदे आइए गइल। अलख निरंजन भिक्षान देही भिक्षान देही भिक्षान देही। देखो बखोरन काका तोरे बेटवा हो। ना ना उ हमार बेटवा ना हो। अरे साला ई लागो तो पहचान गइलो सुका हमरा की। ना ना बखोरन काका उहे हो, ध्यान से देखो। ना रे उ तो 2 साल पहिले लड़की के लेके भागल रहलवा साधु केंगो बन गइल बा। भिक्षान देही बालक। अपने के का नाम हो बाबा? बैगन। टीलन बाबा। का लीलन बाबा? तेहिनु हमार बेटा होइस। हम तार बेटा हई। नहीं हमार बेटा होइस ते पढ़े ना जातलिस तो 3 जगह ब्लेड से तोर हाथ काट देले बनी। जाके देखो ओकरा हाथ में। चलो बखोरन काका देखो है तो 3 जगह काटल। देख ये लतखोर के अभी ले चिन्हा बाटे। देखो बाबू तू तो पहचान गइल लेकिन जल्दी से भिक्षा दे दो जे हम सीध साधु हो जाए। तू सिर साधु का फेर में लागल बारो। 2 साल से बाबू के तारा गार फाटल बा भैंस खियावत। बखोरन काका पहले ई पूछो जे ई सारवा साधु केंग बनल हो। अरे बेटा ई बताओ ते साधु केंगो बनले हो? 2 साल पहिले ते तो लड़की के लेके भागो रहले हो। अरे बाबू तू छोड़ा उ सब बहुत बड़का कहानी है। तू सुनाओ हम तो ई सुने खातिर तैयार बानी। देखो बाबू हम तो गजोधरा के बेटी के लेके भाग गईनी दिल्ली। उहाँ उ हमरा के छोड़ के दूसरा के संगे बियाह कर लेलक। हरि बोर मिलैया